गांव गंवई में तको का शहर जैसे गंदगी है। कैसे करथस जी? टट्टी में बिछल गे। पोछ ले, कोनो नहीं देखत हे अभी। नहा धो के बढ़िया आबे, मोर तीर मत आबे तैं। हट! यही सब चाल म ना गांव ह पिछड़ गे गा। लइका सियान, रोड तो रोड, तो नहर नरवा, अउ गांव के तरिया पचरी तक नहीं बाचे जी। बात करके रख। त वही दे, देखत हस तो माईलोगिन तक आवत हे। यहाँ इति पूरा बाबू पीला मन आए हे। चल नहा डहर जाबो। वही देख तो। सगा हो गया तो ऐसे लगत पानी नहीं लावत हे हमर बर। पिए बर मुंह कान धोबो। हाँ, हाँ, हाँ। पिए बर दवा पानी, मुंह कान धोबो। तो कैसे कैसे गोठियाथस गा? हमन बाहर तरफ जावत हन। सरकार ह सब घर शौचालय बनाए हे, तुहर घर नहीं है शौचालय? बनाए हे गा शौचालय, लेकिन हमन ओम छेना लकड़ी भरे हन ना अम्मा? हाँ, हमर पीढ़ी बीत गे, हमन शौचालय में नहीं बैठन, हमर पूर्वजो जात हवय, इसमें शौचालय में नहीं बैठन, बाहिर डहर बैठन, बाहर। जे गलती तुहर पूर्वज मन करिस हे, तेने गलती ल तुहू मन दोहरावत हव, और भविष्य में आने वाला बच्चा भी ल उही गलती ल तुमन सिखावत हव। का गलती करत हन गा हमन? हमन घर में गंदगी ना करके बाहर में गंदगी करत हन, का गलती करत हन हमन? तुही मन बतावा। काय गलती? जेन गलती ला तुहर पूर्वज करिस हे, सियान मन करिस, उही गलती ल तुहू मन करत हव। जेन गंदगी ल तुमन बाहर में शौच करत हव, तेमा नाना प्रकार के रोग राई घर में आवत हवय। मैदान में शौच करत हव, ओमा जाके माछी बैठत हे, माछी तुहर संगे संग कपड़ा लत्ता में बैठ के घर में आवत हे, खाना पानी में बैठत हे, अउ उही खाना पानी ल तुमन खावत हव, ओकर बाद तुहर तबियत खराब होवत हे। वो एक माछी गंदे तुहर शौच के नाम से उल्टी, दस्त, हैजा, मलेरिया, डेंगू, कई प्रकार के तुहर शरीर में नाना प्रकार के रोग लगत हे, जेकर चक्कर में रात दिन तुमन डॉक्टर के चक्कर काटत हव। आज नहीं समझहू त कभू नहीं समझव, तेकर ला समझावत हव, समझ जाओ। सरकार के नियम हे स्वच्छ भारत, स्वस्थ भारत। तो आज से ही शौचालय के उपयोग करव और बीमारी ला दूर भगावव। भारत सरकार घरों घर शौचालय बना के दे हे, ओकर उपयोग करव और चार आदमी ला, लइका सियान मन ला ओकर बारे में जागरूकता दव। ठीक हे गा, तुमन सही कहत हव, हमन जात हन आज से, बल्कि अभी से अपन शौचालय साफ सफाई करबो अउ ओकरे उपयोग करबो। चल अम्मा। संगवारी हो, जो गलती ल हमन करे हन, आप मन मत दोहराहू। बहुत जगह देखे हन कि गांव, गली, नाला, तालाब, कुआं, पूरा आसपास बहुत गंदगी रहिथे। ये गंदगी ल बाहर में ना करके अपन घर में शौचालय के उपयोग करो और वो गंदगी घर ही तक सीमित रही, बाहर में नहीं फैले। ओकर से अपन घर भी स्वस्थ रही, गांव भी स्वस्थ रही। सरकार के स्वच्छ भारत, स्वस्थ भारत नियम अभियान ला आगे बढ़ाव। ये वीडियो के बनाए के माध्यम यही रहिस हे कि आदमी ला जागरूक करना। हमर चैनल बलदाऊ जी ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करव और कमेंट तो जरूर करव, ताकि आप मन बर नया नया वीडियो हमन बना सकन, हंसी मजाक आप मन के लिए ला सकन। जय छत्तीसगढ़, जय जोहार।